जो होते मुसलसल के ठहरे सिपाही, सदाकत दयानत अमानत के पैकर। अल ख़िदमत फाउंडेशन सकरन जी तरफा ही किचन कायम कयो वियो आहे। हिन किचन में अल्लाह जी मेहरबानी सां रोज़ानो 1000 माण्हुनि जी मानी तैयार कई वेंदी आहे। आशिक हुसैन पठान मानी विराइण जो ज़िम्मेवार आहे ऐं सैयद अकील इकबाल हिन किचन खे ऑपरेट करण जो ज़िम्मेवार आहे। अहिड़े तरीक़े सां मेडिकल जो ज़िम्मेवार राव काशिफ आहे, वो मेडिकल टीम आहे। राशन डिस्ट्रीब्यूशन जो इंचार्ज जुबैर मंसूरी आहे। इन तरीक़े सां स्प्रे करण जो इंचार्ज सैयद तौसीफ रहमानी साहब आहे। इन तरीक़े सां ख़वातीन सां तक़सीम करण जो प्रोग्राम जो इंचार्ज अली रहमान आहे। सभिनीनि जी पंहिंजी पंहिंजी ज़िम्मेवारियूं आहिनि। सबको पंहिंजे पंहिंजे तरीक़े सां कमु करे रहियो आहे। हिन में किचन में रोज़ानो सकरन जा माण्हू ॿाहिरि जा रोज़ानो अचनि था ऐं कुझु न कुझु हिते ॾेई वञनि था। हिकिड़ो ॾींहुं मानी विराइण बस कंदा आहियूं, ॿिए ॾींहुं वरी मानी अची वञे। मुंहिंजे रब जो कमु आहे, मुंहिंजो रब पियो हलाईंदो।